जोहर नमस्कार सबे मन के। तो आज हमरे असुर खुड़ जाती तो पानी मन गिरल कहें तो मैं भीतर नहीं देखो का लेखे लेखे जगह मन है। तो चलू आगे बढ़े रौरे मन के देखामू जे का लेखे लेखे जगह मन है। और एक ठू मोर दोस्ती संगे आही तो हिने देखू तो एक दुई बात कुछो कहबे। जोहार हाय। और जाती बमणी देई असुर खुड़ कहे ना भले हुआ जाती देखो और रोज खानदार लेके पानी गिरो थे कहा था और यहाँ जाके फोटो वोटो मैंने होए कहे कैसे ना है जगह ठू हमरे नहीं जाए रही बोले आज मन स्टार्टिंग जाती और अच्छा लगी हुआ मन पिकनिक स्टो भी मैंने होएला और जाती और मना है कहाँ कहाँ के और हुआ मैंने चाहिए रसोई बसई आज हमारे हमार छुट्टिया है तो हमारे मने हठी हमारे काम करेल छुट्टिया एखाने हमारे जाती बुलेक पूरा जंगल भीतर ही के। तो चला लास्ट तक बने रहो वीडियो में, आगे बढ़े हमें पहुँच के देखा रौरे मन के। पूरा मस्त पानी मन आवत है ऊपरे से। तो चलू आगे बढ़े और देखामू। हमें पहुँच जाही एखन। तो देखू रौरे मन कितना सुंदर जगह है, देखत रहो रौरे मन कहाँ और ऊपरे से पानी आवत है। देखू पूरा मस्त पानी है, पूरा फिल्टर पानी वह ऊपरे से पानी आवते। तो ऊपरे भी चढ़ के रोरे मन के देखामू और आगे बढ़े चलू। मन ऐसा जगह है चढ़े के लागिन। तो चलू और वीडियो में लास्ट तक बने रहू, आगे बढ़े फिर देखा मैं ऊपरे चढ़ के। और तो हमरे मन हुआ ऊपरे चढ़ गेली तो देखू और ऊपरे से पानी गिरत है, देखत रह जे कि का कहन घर मन के तीन तलब ऊपरे चढ़ी कहन से लेके हमें तीन तलब ऊपरे चढ़ी। देखू नीचे में देखत रहो देखू हिने। हमरे मने ऊपरे बटे चढ़ रही तो बहुत सुंदर लागलक और बहुत बढ़िया जगह मन है, देखे के लिए भी बहुत सुंदर जगह मन है। और ऊपरे से पानी वन भी गिरते उमन के देखली बहुत सुंदर लागलक। और एखन देख दुखू के जे कि हमर यहाँ एक ठो घर बना है पिकनिक मन करे ना, उ घर में आहो एखन घुर घुर के और देखत रहो प्रोग्राम मन। देखो इलाली गोटा पिकनिक मन करें और यहाँ बना बुनु के भात मन खाए ना ई घर में, देखत रहो मस्त घर है। और समय मिली तो रोरे मन भी आवे पारो यहाँ बारकोट साइड बटे है। और आज कर वीडियो के मैं यह ठीक लास्ट करे वाला हूँ। तो आज कर मोर वीडियो अच्छा लगी तो रोरे मन कमेंट जरूर करब और बुरा लगी तो भी कमेंट करब, ताकि अगले बार मैं फिर से वीडियो के सजा कर कोशिश करूँ। और अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब और अपन अपन संग साथी मन जगह शेयर जरूर करब।